जम्मो संगवारी मन ला आज बिहना के जय जोहार, राम राम। त कइसे संगवारी हो? आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुँहर घर परिवार के मन बने बने होही। त हमर डहर बदली हट गे हवे, एको ठी बदली नइ दिखत हे आज। अउ एदे देख सकत हा, चार ला हमर घर के मन जोबे हवे, तुँहर तीस ने जोबथे कि नहीं, एला ढेंकी म जोबे हवे। कई झन मन मतलब कपड़ा, मतलब फरिया वरिया म बांध दे रथे, त सरत रथे, त हमन इसने करथन। संगवारी हो, हमर घर एक ठी अउ बिहाव नेवता के कारड आ गे हवे। ए बिहाव म मतलब टूरा पीला के बिहाव होवत हे, उही तीर ले नेवता आ हवे। टूरा मतलब दूल्हा बनही तेखर नाम हे ध्यान सिंह, अउ जेन दुल्ही बाई बनही तेखर नाम हे नेहा। अब एहा अरमो परिवार के बिहाव ए, अउ ओखर दाई के नाम हे सोनकुंवर अरमो, अउ एहर ललाती गांव के आय, जिला गौरेला पेंड्रा मरवाही पड़ही। अब एखर अंदर ला खोल के देखत हों कोन दिन का का हवे। 23 तारीख ले शुरू होही, मतलब चौथा महीना अप्रैल ले। दिन गुरुवार पड़ही, मतलब बृहस्पत। बृहस्पत के तेल मड़वा दुनों एके दिन हवे। ओखर बाद 21 तारीख के हे मातृका पूजन हवे, अउ 22 तारीख के हरदाही हवे। दिन शनिचर पड़ही। फिर 23 तारीख के बारात जही इतवार के, बैसाख शुक्ल पक्ष तीसरा दिन रही, अउ वापसी बिहाव होही 25 तारीख चौथा महीना 2023 मंगल के दिन। बीच के तारीख एखर नी लिखा हे, मोर ख्याल से ज़्यादा दूर हवे, त 23 तारीख के निकलही अउ 24 तारीख के वहाँ पहुँचही, त 25 तारीख के यहाँ, त 25 तारीख के बिहाव होही ललाती म। अउ एती देख सकत हन, एहू हर गोंडवाना समाज के आय, त श्री बूढ़ा देव की पदरज लेव शीश चढ़ाए, सदा सहाय करो मेरी बिगड़ी देहु बनाए। त इसने रथे गोंडवाना समाज के कारड म, देख सकत ह। दूल्हा बाबू के दादी, मतलब ओखर दादा के नाम हे स्वर्गीय श्री गुलाली सिंह अरमो, और ओखर ध्यान सिंह के दादा, मतलब पिताजी के नाम हे स्वर्गीय जीवन सिंह अरमो, और ओखर दाई के नाम हे श्रीमती सोनकुंवर अरमो। अउ जेन दूल्हा बाबू के बारात जही, वो हरे चरामा गांव, जिला कांकेर पड़ही। अउ दुल्हन के नाम हे नेताम। ये ह शायद डॉक्टराइन हवे, काबर के सामने में डॉक्टर के लिखा हवे। ओखर दादी के नाम हे सखाराम नेताम, ओखर पिताजी के नाम हे मनोहर लाल नेताम। देख सकत ह। देख सकत ह संगवारी हो, ए जहा चौर ला पानी म डाल के देखत हन, के कथें कि एहा पन्नी वाले चौर ए करके। अगर एहर उफलाही त तो प्लास्टिक के, नइ उफलाही त चावल कथे, लेकिन एहा बुड़ गे हवे। अउ देख सकत ह, एदे आगी म जला के देखे हन त प्लास्टिक कस कुहराथे अउ महकथे, अउ जबकि चावल के जलई ह अलग होथे। अउ देखत ह कतका कन निमारल छीनल मिले रहिस हे। त एहा सही म प्लास्टिक के आय धन कइसना ए। अउ आप मन के गांव म सोसाइटी के चौर झोंकथे तेन म अइसना मिंझरा रथे कि नहीं? ए दुनों बोरी म धान भरा हे, त एला हम ले जात हन मिल कुटवाए बर, काबर कि दिन भर काम बूता के मारे हम घा कुट नइ सकें। ढेंकी तो हवे घर म, लेकिन थक लागथे कथें। अउ पहिली एतका कन धान ह कुछु नइ रहे, मतलब सोझे ढेंकी म कूट डालत रहिन हे। त हमन ले जात हन एला कुटवाए ला चुरेली, छोटे वाले मिल म। ओमा दू बार कुटाथे, मतलब छरावल टाइप निकलथे। त संगवारी हो, हमन पहुंच गे हन चुरेली, जिहाँ ला दे मिल हावे, ये दे छोटे मिल हावे, एमा शायद दार पिसवात हे, कोई भी दार होय, चाहे उर्दी दार वगैरह। त ज़्यादा भीड़ नहीं हे। ये दे एक दो ठो बोरी हे, तहाँ फिर दे ये दोनों मन हमार नंबर लग जाही। ठीक है, अउ फेर तब अवई हा तुम्हारा टाइम निकल जाही, ना आता तो। हाँ, ये दे अभी हमार नंबर नहीं लगे, अभी ढाई ठी पहली आहे तिखर मन के कुटाही, ओखर बाद हमर ला कुटही। एती ये दे मिल मालिक मन या बोरी बांधत हे, काबर कि ओमा कोंढ़ा रहिस हे, त भैंसा ह खा डाले रहिस हे। एखर बाद मतलब धान कूटे ला चालू करही, मशीन ला चालू करही। अब ये दे आधा झी मन बैठे हे अपन धान मन ला मढ़ा के, अभी मिल चालू नहीं होए हे त। अउ ये दे तंबू तना हे, देखत होइहा, पता नहीं कहाँ के रहइया खवइया आ हवे हमर गांव के पंचायत चुरेली गांव म।